कि मर्द है और 10 रुपया दिया मालिक। ले 10 को हाथे में रहल ले ला गांजा पियो। ई के बुद्धि सिखो देखो नी हम गाँव तो तू मुड़ी हिलाओ तो हमरा बुझाइल कि तू लाइदार बारा बरले बड़ा ना त कतना लइका बारे से कि जहां कह दे कि बबुआ आओ तो ई स्पीड में भगे से बुझाइ कि मन फेर तने आवा ना देखी उनकर आ एक खाली कहनी बबुआ आ गइले तार नाम का हो लइका मैं लइका का नाम पूछत है का नाम हो अनुभव पूरा नाम अनुभव सिंह अनुभव यादव अनुभव सिंह बहुत सुंदर नाम बा हाथ छोड़ दी अजुराई मत टीवी भी देखी लेकिन ना टीवी देखी ले घरे के करा टीवी बा अरे ई कहल जल के करा टीवी बा अगर टीवी धइल बा एलईडी हो गेल बा सगरे अच्छा तो टीवी देखी ले तो मैं रामायण में देखले बनी कि ना ई सब ना आज बहुत निमन काम करे देखो के ना इतना बाउर चीज तो देखई के ना चाहे कतना ओजन से कहतर कि हम ई सब ना देखिले गलत सिखावला सो असली चीज देखे ई कुल देखो करेला में गलत सिखावेला सब सही में नहीं देखले राम जी के देखले बारो चिन्ह तरंगा के कहां भेंट भई रहे फोन ऑन करल ज्यादा इतना तो कोइला कि राम जी के जान तरह कम से कम तो अनुभव जी तरह के 2 मिनट खातिर हम राम जी बनाई कोनो दिक्कत ना ना नो ड्राइवर ना नो कि मर्द है टाइट बोलो कि मर्द है 10 रुपया दियो मालिक दिया लो 10 रुपया ले लो कमला पसंद खोई अपने बुद्धि सिखा दे करे धल दहिना ले ला तहरे ह धल पैकेट में धइल जाला जल्दी कि मर्द है और 10 रुपया दियो मालिक ले 10 को हाथे में रहल ले ला गांजा पियो ई के बुद्धि सिखल ये अपना बाबूजी ले सिखा कि मर्द है के कहता कि मेहरारू हवा और 10 रुपया दिया और 10 रुपया दिया काहे तार बाबू देले बरे रात भर हम देते रहे मान ली नारायण जी हो गइल तने दे दी त मर्द हौ तो जौन तरह के कहीं तन क दे बनो ड्राइवर ना नो तो जाऊ साउंड लगे 2 फट मार के आवत आज जा छोड़ दो रह दो गावे तारा गावे आइल बार अबे रोए लगी हो तो अनुभव जी अब 2 मिनट खातिर अनुभव नहीं की राम बने का बनी बा तो राम बने खातिर कुछ व्यायाम करे के पड़ेला हां ठीक दाहिना हाथ झाड़ी बायां झाड़ी दाहिना गोड़ झाड़ी बायां झाड़ दे और दोनों झाड़ दे कुछ जाए दोनों पाइट ऊपर कर ली रोका और ये बकिया राम जी हो गए बने हां तो कहो और पापा के का नाम हो मनोज सिंह राम जी मनोज सिंह के लड़का रहले कहनी न कि तू राम जी हो गइल राजा दशरथ कह के हम राजा दशरथ के लड़का हैं हम राजा दशरथ के लड़का और मनोज सिंह के लड़का ना है बोला तू राम जी हो रोल में बारो कह के हम मनोज सिंह के लड़का ना है हम मनोज सिंह के लड़का ना पलट गो कह के उनका के चिन्ह तो नहीं के हैं चिन्ह चिन्ह तो अच्छा उहाँ के जब बानी ना नो कहाँ बानी बाहर बानी के घरे पापा तार कहाँ बानी घरे नो सुनत ना होई है तब का डर आइल बा सुनत रही तो डर रहल आके कहते कि भाई लोग के छोट लड़का पलटेला हलचल में सियान लड़का पलटा दिले बारे तो राम जी अरुआ क गो माई राम जी के 3 गो माई रहली केहू से पूछली रौरा पढ़ ले जरा पर विश्वास हो कोकरा से पूछ राजीव भैया से पूछला हाँ मास्टर सबसे पूछ लिया जाके क गो माई रौरा 3 बहुत सुंदर वाह राम 3 गो माई कहीं कि एगो माई के हम जानता नहीं एगो माई के हम जान आ 2 गो माई के हमारे बाबूजी जानता रहे बोला 2 गो माई के हमरा बाबू बहुत सुंदर तो जान जइया ले कहीं तैया तो दिक्कत ही बा
कि उ राम जी धोती पहिर के हाथ हटा ली, वो भागत नहीं के हाथ हटा ली। दिक्कत ई बा कि उ राम जी धोती पहिर के गई रही, आई राम जी लोअरे पर आ गई बनी, तो तन धोती उती पहिरा दिया उन्हें के। हालांकि गीत एक घड़ी ना गवाला, गीत तिलक में बारात में गवाला, लेकिन मन सादा लागे लगी तो गीत हम के ही घड़ी का जना रउआ सब ए बेर गाइले कि ना तिलक में गाओ तो सब विधिवत गाइले हम तो गीत हमने के ना गाइब जब तक सादा लागे लगे कि धोती धोती कि पोछिटा पोछिटा राम जी बैठ जाइए, बैठ जाइए, बैठ। सिट डाउन, सिट डाउन। बैठा हूँ राम जी। कि चंदन चंदन हो जाइए, उठा हूँ राम जी। अब का बाकी बा? हाँ, टाई टाई ये क्या है? टाई ई के दिलबा रिम झिम के माई छीन के दिल है के कलकतिया टाई है। और ये हाँ, टोपी टोपी जलदी से पहिरावा टोपी। ये लीजिए वाटर प्रूफ टोपी। टोपी टोपी टोपी। ए टोपी के कई फायदा, पहले बियाह कली, फिर सर सब्जी के बाजार भी हो सकला। अब मान ली राम जी मार्केट में गइल बनी, आ केहू से कर्जा पैसा ले ले बनी, और सामने ही भेटा गई, तो धीरे से शटर गिराई आगे बढ़ चली, कोनो दिक्कत नहीं है। चलते रहिए कोई दिक्कत नहीं है। लेकिन इतना सुंदर राम जी के टोपी कौन दिला सर है? नौवा सरवा। अरे राजीव भैया, यहाँ हजाम के कुछ नेक लागेला। बहुत गरीब घर के महाराज दुकान बन को के आइल बा। गरीब घर के है, हाँ। अब राजा घर के हजाम ने के देखले हम 2-4-500 जौन बुझा 20 टकिया ना, कम से कम दिहाड़ी आ जाओ। 25-30 रुपया। चलावला के 70 गो चलावला के बका। उरे ना 50 गो लग। 70 को पहनते छुड़ा भुला गया। अब 70 गो लगभग 30 गो खोजे कि 100 टकिया बना दी। तो राम जी धनुष के गोड़ लागी आ तब तोड़ दी, विध्वंस करी, गोड़ लागी धनुष तोड़ दी। मैंने ढेर लबलबाइल बरका था, मैंने आराम से ना तोड़ता ओकरा के, खड़ा क के उठा के लोग के देखा के तोड़ा। ना ठीक बा, बेचैनी में बनी है, कोनो बात नहीं है। सीता जी रेडी, सीतोरे। अरे करे हम जी जी कहते थे रे कहते रे। सीता जी का खास नानी लगेला। अच्छा, तब जनको जी के खासे लागत। अरे बहुत गहरा। आई अच्छा, ये लोग सब मन में सोचनी है कि सीता जी तक बारी, और राम जी हम हते चुकी काहे बनौनी है।
का है केहू ये बात पर विचार कैलस आँखी से देखले बनी हम घटना है एक दिन वैशाली प्रोग्राम रहे हमारा अभियंता जी के। आ एगो लड़का के नए नए आर्मी में नौकरी भय रहे ट्रेनिंग में से आई अभी 2 दिन छोट छोट केस कटौले रहे अभी 2 दिन भई रहे आज नए रहे अभियंता भैया ओकरा के बोला के राम जी बना दिल कहले के बबुआ ओए बाबू अब 5 मिनट के रोल बतनी कह दो आवा आइल रोल कह दिलस माला वाला पहिरा दिलस आई कहा आ जयमाला कह के सीता जी के उनका नचनिया के हाथ धो के खींच के लेके जाए अल्लाह अभियंता जी कहल के अरे अभी गाँव के गीत गावे के बाद नचनिया लेके कहाँ जाता है कहल कि चुप रह चुप रहा तू कहला कि 5 मिनट के रोल करे को मना कहनी है ना हमरे एगो 5 मिनट के रोल बा हम कह के ले आओ तो एकरा बाद तू अपन शर्ट संगावत रहे यही सब आ का जन कौन रोल कइल 6 महीना उल्टा टंगरी टांग के आ ओकर इलाज चलल त अभी नचतिया वो उनकरा में नहीं नच डरे नहीं के अभी रुअर ना लगा के ना चल अभी दोसरे में घूम घूम के नचत आई पूर्व पश्चिम के ना है ये हमारे गांव वाला पूर्व का हमारा गांव तो दक्षिण माला दिया जाए हलुक राम जी हलुक माला हलुक राम जी हलुक माला भारी सीता जी भारी माला भारी सीता जी भारी माला अब बात भाई राम जी रोका तू कहे बेचैन होता रहा ओ बेरा आवे करे त आज तो तू ही अब बेचैन होता रहा नीचे से बात ही बच्चा की खाली जयमाल सीता जी मुखिया जी कहले रहे हाँ लेकिन मन छ तो हमने के दोनों आदमी से माला डलवा दिले जे अच्छा लागे खातिर तो राम जी रुआ मर्द हैं ठीक बा माला जब डली हैं तो ऐसे नहीं के करे के हाँ ऐसे टाइट होके माला डलवावे के नहीं का मर्द न होगा मुरी झुकइबो सोच रही है कैसे करबो सोच टाइट ऐसे कैसे कैसे सोच करो टाई टाइट नहीं के करे के मर्द टाइट नहीं के करे के भाई दे ऐसे करे के टाइट मत करे कैसे करबो मर्द तू दिमाग कर ऐसे कैसे हम ऐसे कहतनी रोगा ऐसे कहत सीधा ठीक बा कि पहिराव सीता जी कि पहिराव सीता जी ए मरते का करब ढुक जइब हाँ तो ढुकबो तो निकलबो ना करबो तारे कम ऐसे कर तू समाई जाता रहो कि पहिराव सीता जी एगो औरी बात बा माता बहन सबे सुन ले सीता जी माला डली है तो केहू ताली मत बजाई ना जब राम जी डली हैं तो सभे ताली बजाई माता बहन तक ले भी लोग ताली बजाई कि पहिराव सीता जी अपना राम जी के पहिराव सीता जी अपना राम जी के पाला ढेर ऐठलो ठीक ना है राम जी लगभग झट मारे एक दू हाली हो गए अरे टूट गई धानो टूट गई धानो हो गई हारा पहिराव सीता जी अपना राम जी के साइलेंट तब राम जी मन मिजाज कैसन बा ठीक बा अरे ठीक का है राम जी कहते रहे कि ठीक बा हाँ तो ठीक काहे ना रहे हाँ पूरा गांव से टेंट समियाना साउंड ब्यास पूरी तरकारी खिचड़ी। सब गांव के लोग कैलस आ काम खींच दिल तू आप राम जी कुछ कहत रे का अरे प्रभु ओहो तू राम जी कहते रहे के हलचल भैया हाँ खाली मलबे पड़ल कि काम आगहूँ बढ़ी राम जी और कुछ कहता है का कहते नहीं अरे करुणा निधान अरे धन्य प्रभु ई का कहते रे का कहता है राम जी कहते रहे के हलचल जी आ मुहावा ना देखावाई मुँह दिखाई ले ले बड़ो तो 20 रुपया हम शुरुए में दिले रहनी
उ काहे का यहाँ से पैसा लेके के गइल बा आज तक हाँ धोती उठाओ ना लेकिन राजी रहे थे राजू भैया कुछ अपन दीपक भैया बारे के ना अच्छा राणा भैया के ना कुछ राम जी के दिया मुंह देखो 100 गोदी जब आ गइल बन त 100 गोदी दे दी हाँ हम आदमी हैं बियाह करा में लागेला कुछ हमरो के दे के जाए हमरा के 500 देब हाँ आई ना हमनी के 25 टका चला दी जाए रवि बाँच गए पैसा जाए हमरा दीपक भैया अच्छा 100 गो हो गए काम लाए हाँ गोड़ पर धो के देख लो ई मत दो ई बगली में धल 20 गो निकालो 20 गो दो हाँ सीता जी के 20 रुपये पैकेट से निकालो तो लगी बीमार का 80 रुपया दाबो देखो आधा लीटर में मिलो। हुआ देखे मिलो बस दो गोड़ पर धो दो गोर पर ना हो दो मुंह दिखाई तू धल ये तू धल अब आवा 1 मिनट के काम बा मुंह दिखाई कह के हम गांव भर के धन्यवाद देतनी हम गाँव भर के धन्यवाद देते मुखिया जी के धन्यवाद देतनी मुखिया जी के धन्यवाद देते धन्यवाद रोका हो ए पूजा कमेटी के धन्यवाद देतनी पूजा समिति के धन्यवाद देते धन्यवाद जाता हम तार भाई बनी बटोले। कह के हम हलचल भैया के धन्यवाद देतनी हम हलचल भैया के धन्यवाद देते कि रौरे सबके कृपा भई रौरे सबके कृपा भइल तो हमरो ठेक गए हमरो ठेठ माला ठेक गई लौरी का ठेक बाऊ ना कह कि गंगा जी का प्रणाम गंगा जी के प्रणाम शंकर जी का प्रणाम शंकर जी के प्रणाम ब्रह्म बाबा का प्रणाम ब्रह्म बाबा के माई का प्रणाम माई के बाबूजी का प्रणाम बाबूजी के मौसा का प्रणाम मौसी का प्रणाम मौसी भैया का प्रणाम भैया भौजी का प्रणाम हाँ भौजी का प्रणाम भौजी मौगी का प्रणाम मौगी के प्रणाम जय राम पत्नी पुत्र हो जाते दिन सेवा करो जयमाल भाई लीन है अब वही में हम चलते बने हो गई